सरना माई आज झंडक रूप में प्रकट होए होए के और शिरसी नाले का जो पेड़ पौधा है सब प्रकट हो के ककड़ों के रूप में प्रकट होके आज हमने कर समाज के एक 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 आदमी के जगाए कर प्रयास करत है और उस जगाए कर प्रयास में हमने सब भाग लेवा थे। तो ये बहुत बड़ा पुण्य काम है को जेकर किस्मत में बढ़िया लिखल हो और धर्मेश और चाला माए की तरफ आवे कर जो इच्छा हो और चाला माए के आने कर जो एक प्रयास करत है, तो बहुत किस्मत और भाग्यशाली है हमने की अपना अपना घर परिवार और अपना खेत बाड़ी घर छगरी छोड़ छाड़ के हमने यहाँ आलिए है कुलदीप राव, जौरू राव और नीलमणि धर्म बहन कर घर में तारागुटू गांव में एक अच्छा सुंदर माहौल बने ताकि हमने कर प्रति दाव और अच्छा ना सोचे वाला आदमी कर भी हमने धर्मेश गोहराब अनादि विनती के माध्यम से कि हे धर्मेश वो मन के भी अच्छा सोच देवे और धर्म कर्म बटे लानबे। हमने कर पूजा पाठ और प्रार्थना देख के उनके अंदर में उनका विचार में उनकी भाव में उनकी बातों में गलत शब्द ना आवे। हमने के काम से हमने कर धर्म कर आज प्रचार प्रसार कराते से के देख के वो माने प्रेरित हो, ऐसा वो मनकर मनोभाव में उनकर विचार में दबे गई कि हमने एखन अनादि प्रार्थना शुरू करब। उकर से पहले हमने धरती माए के छुई के फिर अनादि प्रार्थना हमने शुरू करबे। चलो धरती माए के प्रणाम करा। हे धरती माया कृपा दृष्टि के आज आना सधर्मे, हे आदिशक्ति, हे चालायो, माने निघय माया आकैरई नेने केखे बीड़ी बीन को चिच्ची हम्मे मन्ने माश चन्नी कोहा जिया जंतु हे मनवारी सिरजन की ओसा परदा लगदय हे सदर में एम इन्ना जौरा कुरास की एड़पानो एम मिलरार की दौलेखा निंग है नामे नना लकदम हेमहमिया शक्ति चिया और निंग है पूजा प्रार्थना एरर की होरमा आलर मियाँ दौलेखा सोच विचार चीके और धर्म के ही जीत नन के शैतान के ही हार नन के हे सथर में एम नदाम हाल खत्म की बिनतिन मिना एम मियाँ एक मना सहाय मना। जय सरना। जय सरना, जय चाला, जय।